ਨਮਸਕਾਰ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ ਪ੍ਰਾਈਮ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਮਾਰੇ ਅਨਸਰਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਚਲਾਈ ਗਈ ਮੁਹਿੰਮ ਦੇ ਤਹਿਤ ਪਟਿਆਲਾ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਵੱਡੀ ਕਾਮਯਾਬੀ ਮਿਲੀ ਹੈ ਦਰਅਸਲ ਜੋਧਪੁਰ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਚਲਾਇਆ ਗਿਆ ਸੀ ਜਿਸ ਦੇ ਤਹਿਤ ਸਰਨੌਰ ਤੋਂ ਪੁਲਿਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਐਸਆਈ ਸੁਰਜਨ ਸਿੰਘ ਦੀ ਦੇਖਰੇਖ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹੱਲਾ ਕਸੀਆਵਾਲਾ ਦੇ ਵਿੱਚ ਰੇਡ ਕੀਤੀ ਗਈ ਜਿੱਥੇ ਪੁਲਿਸ ਨੂੰ 50 ਲੱਖ 80 ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਦੀ ਝਾਲੀ ਕਰੰਸੀ ਬਰਾਮਦ ਹੋਈ ਇਸ ਮੌਕੇ ਉਤੇ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਦੇ ਨਾਮ ਵਾਲੇ ਵਿਅਕਤੀ ਨੂੰ ਵੀ गिरफ्तार ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਜੋਧਪੁਰ ਦਾ अशोक কুমার ਵੀ شامل ਸੀ ਜਿਹੜਾ ਕਰੰਸੀ ਨੂੰ ਰਾਜਸਥਾਨ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਵੇਚਣ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਇੰਸਪੈਕਟਰ ਰੀਨਾ ਕੁਮਾਰੀ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਪਿਛਲੇ 1 ਸਾਲ ਤੋਂ ਗੁਰਜੀਤ ਨਾਮਕ ਵਿਅਕਤੀ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰਿੰਟਰ ਲਗਾ ਕੇ ਜਾਲੀ ਕਰੰਸੀ ਛਾਪਣ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀ ਇਸ ਮੌਕੇ ਉੱਤੇ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਨੋਟ ਛਾਪਣ ਵਾਲੀਆਂ ਮਸ਼ੀਨਾਂ ਵੀ ਹਿਰਾਸਤ ਦੇ ਵਿੱਚ ਲਈਆਂ ਗਈਆਂ ਹਨ ਤੇ ਚਲੋ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣਾਉਂਦੇ ਆ ਬਧੇਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦੇ ਹੋਏ ਸਬ ਇੰਸਪੈਕਟਰ ਮੈਡਮ ਮੀਨਾ ਨੇ ਕੀ ਜਾਣਕਾਰੀ जी कीती पटियाला तो पंजाब टीवी प्राइम के लिए अंशु मंदिर रिपोर्ट मैं रीना कुमारी सब इंस्पेक्टर पुलिस थाना सरदारपुरा जोधपुर राजस्थान से हूँ हमारे पुलिस कमिश्नर जोधपुर श्री राजेंद्र सिंह के निर्देशन के अनुसार दिनांक 4 7 2024 को इतला मिली कि कुछ लोग नकली नोट नोट लियो है तो उनको जोधपुर पुलिस द्वारा गिरफ्तार किया गया उसके बाद तब तीस को आगे बढ़ाते हुए हमारे पास गिरफ्तार मुलिम अशोक की इतला के अनुसार हम पंजाब आए ये जो कहा गिरफ्तार के कहां के ने ने के रहने वाले कोई जानकारी इनके बारे में मिली हैं कब तो है? से से काम कर रहे पहले जो सुधा मुलजिम है वो जोधपुर के निवासी है और उन्होंने इतला दी कि हम ये जो जाली नोट है वो पंजाब पटियाला से लेके आ रहे हैं तो इसी के इतला के अनुसार हम पटियाला आए और इसको हम तलाश करते हुए इसके घर तक तो, तो राजस्थान में कहाँ सप्लाई करने ये राजस्थान के जोधपुर जोधपुर में तो कब से कर रहे हैं ये काम इन्होंने कामने कब से काम कर रहे हैं अब तक कितने पर खिलाफ हमारे पास जो गिरफ्तार मुजिम है इन्होंने तो दो, दो महीने का लगभग बताया कि दो महीने से हम ला रहे है और अब हम जब यहाँ से जो गिरफ्तार किया है मुजिम गुरजीत सिंह इसने बताया कि मैं पिछले एक डेढ़ साल से ये काम कर रहा हूँ तो ये कहाँ से लेकर आता पंजाब में काम कर रहा, काम रहा का। है पिछले डेढ़ साल से काम कर रहा है करेंसी लेकर आने का डुप्लीकेट करेंसी जारी है राजस्थान में तो ये पंजाब में कहा से लेकर आता था, था ये ये पंजाब में खुद ही अपने घर पर ने प्रिंटर और अन्य मशीनें लगा कर छापता था और फिर आगे सप्लाई करता था तो जो करेंसी पकड़ी है, कितनी करेंसी है जी अभी जो करेंसी पकड़ी है उसमें सौ सौ के पैतालीस नोट है और पाँच सौ पाँच सौ के अड़सठ नोट दो सौ दो सौ के छहतर नोट है तो ये तो ट्रेस कैसे किया आपने कैसी जानकारी मिली किसने आपको सूचना दी काम कर रहे कर से जो हमारे पास प्रकरण संख्या एक सौ पिछहतर पुलिस थाना सरदारपुरा में जो चल रहा था उसके अनुसंधान में जो हमारे पास गिरफ्तार सुधा मुलजिम है मुलजिम अशोक अशोक ने इतला दी इस इतला की तस्दीक में हम पटियाला आए और वहाँ पर इसने बताया कि मैंने इसके घर से मैंने खरीदे थे तो इसी के इतला अनुसार हम इसके घर तक पहुँचे जहाँ हमें ये नोट गिनते हुए मिला तो यहाँ से जो मशीनरी वगैरह जो स्कैनर क्या वो पुलिस को बरामद से। बिल्कुल यहाँ पे इसका कंप्यूटर सीपीयू और जो मशीनें छापने वाली मशीनें, और नोट छापने वाली मशीनें, और कुछ अन्य जो सामान जो नकली नोट बनाने में काम आ रहे हैं लेमिनेशन की मशीनें हैं कुछ आ, कटर है और ऐसी कोई सामान है तो जो ये, ये। सामग्री लेकर आते थे पेपर लेकर आते थे कहा से पेपर करते थे जो नोट वगैरह छापते थे ये पेपर का इसने बताया कि मैं कोई सामान्य स्टेशनरी से कहीं से भी ये पेपर नहीं आता था तो काम कर रहा पिछले डेढ़ साल से तो साथ कोई और भी इसका ऐसी नहीं ये बताया कि मैंने YouTube से ही सीखा है और मैं अकेला ही साथता हूँ आगे सब मैं करता तो कितनी करेंसी अभी तक है टोटल अमाउंट पकड़ी दीजिए कहाँ से पकड़ी गई वो अभी यहाँ से यहाँ से जो पटियाला से मिली है वो करेंसी हमें अभी जो मैंने बताया आपको सौ सौ के पैतालीस नोट पाँच सौ के अड़सठ नोट और दो सौ के छहतर नोट है इससे पहले हमने एक बार साढ़े पैतालीस हजार और एक बार साढ़े सैंतीस हजार पहले से हम कर चुके हैं जो ये करेंसी सुनौल से पकड़ी गई है गुरजीत सिंह के घर से उसके साथ प्रिंटर पकड़े गए पकड़ेगा तो टोटल अमाउंट कितनी होगी आपका कुछ लगभग चौवन तक हो सकते हैं तो अभी तक मार्केट में भी सप्लाई की मार्केट मार्केट में में जो पहले इन्होंने दो बार में ये जो जोधपुर भेजे थे और इसके अलावा अभी पूछताछ करनी बाकी है ਔਰ ਇਸ ਦੇ ਪੂਸਤਾਸ ਕਰਨੇ ਬਤਾਇਆ ਜਾਏਗਾ ਕਿ ਹੋਰ ਕਿਹੜਾ ਕੰਮ ਇਸਨੇ ਸਪਲਾਈ ਕੀਤਾ ਹੈ ਅੱਜ ਰਾਜਸਥਾਨ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਨਾ ਐਸਆਈ ਰੀਨਾ ਜੀ ਆਏ ਸੀ ਲਾਲੋਨ ਦੀ ਪੁਲਿਸ ਟੀਮ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲੀ ਸੀ ਵੀ ਸਨੌਰੋ ਦਾ ਇੱਕ ਕੋਈ ਬਰਨ ਅਵਿਅਕਤੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਜਾਲੀ ਕਰੰਸੀ ਇਸ ਤਿਆਰ ਕਰਕੇ ਰਾਜਸਥਾਨ ਸਪਲਾਈ ਕਰਦਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਫਿਰ ਅਸੀਂ ਜੁਆਇੰਟ ਜਿਹੜੀ ਰੇਡ ਕੀਤੀ ਇੱਥੇ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵਿਅਕਤੀ ਹੈ ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਕਾਬੂ ਹੋਇਆ ਉਹਦੇ ਕੋਲ ਕਰੀਬ 55-56000 ਦੀ ਨਗਦੀ ਤੇ ਨਾਲ ਜਾਲੀ ਕਰੰਸੀ ਪਲੱਸ ਜਿਹੜਾ ਸਨੋਰ ਸਪਲਾਈ ਕੀਤਾ ਉਹ ਸਨੋਰ ਨਹੀਂ ਸਨੋਰ ਸਪਲਾਈ ਕੀਤਾ ਰੋਡ ਪੋਲੀਟਿਕ ਦਾ ਬਾਕੀ ਪਾਰਟ ਆਫ ਜਿਹੜਾ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਹੈ ਉਹ ਅੱਗੇ ਜਿਹਨੂੰ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਚੱਲੇਗੀ ਬਤਲ ਲੇਕਿਨ ਜੀ ਟੀਮ ਆਈਸੀ ਕੇ ਰਾਸਥਾਂੋਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਰਾਜਸਥਾਨ ਪੰਜਾਬ ਹਰਿਆਣਾ ਚ ਵੀ ਸਪਲਾਈ ਕਰੇ ਕੁਝ ਦੇ ਪਹਿਲਾਂ 20 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰਾਜਸਥਾਨ ਸਪਲਾਈ ਕਰਾ ਕੇ ਇਹ ਰਾਜਸਥਾਨ ਦੀ ਉਹਦੀ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਦਾ ਪਾਟਾ ਇਹ ਉਹ ਰਾਜਸਥਾਨ ਉਸਦੀ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਕਰੂ ਕਿ ਦੇਖੂ ਕਿ ਕਿਤੇ ਦੇਸ ਬੜਾਈ ਕੀਤਾ ਕਰੇ